कौन झिटेला कनवा के लाद कौन झिटेला कनवा के लाद कौन झिटेला कनवा के लाद कौन झिटेला। ए भाई भूख लागल बा खा के ओकर बाद पात दे भाग सर रोज तोरी ये रहन बा अक्सर हम जाते छाल मुर्गा होई का भइल बे रे छाल मुर्गा लाई बरे माई रे छोड़ ये 10 रुपया रख ले रे बीड़ी पिए खाती बीड़ी पीबू पिवाई बीड़ी मार के मुंह फोड़ दे माई रे बीड़ी पीला से कैंसर होला नाती के बेटा महतारी के डांटत रहो मार के गाने फोड़ दे माई रे मार के फोड़ देबे तो तोरे नु पानी छुआई के पड़ी। ए कौना सोच में पड़ल बड़ा का बा तार मजबूरी अगर तार माल तारा से बना ले बिया दूरी तावा खा लो है गलुआ के झाल मुड़ी ए लेला है झाल मुड़ी लइका खाई लब करी मेहरारू खाई सब करी लेला है झाल मुड़ी पर कोनो लइकी तरह दिल से दिल बना ले बिया दूरी त खा है गलुआ के झाल मुड़ी। ए भाई एकरा पहले जोन बतिया बोलला त सही बेटे का हो हां सही बात तेहू मालल पटौले बड़े का हो लेकिन सटत नहीं किसन दे दो 10 रुपया के झाल मुर्गी। लेकिन हमार माल हमरा सोटे के चाहिए जोरी बाबूआ आजवे से बिया गिरावे के मत सोचा पढ़ाई लिखाई होता कि खाली झाल मुड़ी खा के ते माल बुरी पटावत रे पढ़ाई लिखाई पापा माई सब जल्दी है नहीं आई का रे का चिल्लाते रे होय सर हमरे को पढ़े लिखे के सिखावता हां तो हम कौन खराब सिखावता नहीं लइका पढ़ लिख ली तो बड़का आदमी बन जाई हमरा खानी इतना घाम में झाल मुड़ी नानू बेची सरो झाल मुड़ी बेचे आइल बड़ा के पूरा गांव भर के लड़का सन के बिगाड़े आइल बड़ा एंगा भुरू भाई के लइकवा के कौन सर पढ़ाई लिखाई के बारे में बता दलक आज पढ़ लिख के पुलिस बन गइल बा तो साला ओकरा घरे आइला कोनो जवान उहे चाहत रे अरे साला कुछु कह लेकिन तेरा झाल मुड़ी में खूबी बावे रउआ लोगे जोन मार मरले बानी ओहू में बड़ा बढ़िया खूबी बावे बिना हरदी लगौले दरद छुटी ना बोलते बड़े खारी चापो छेना में के रस वाला रसगुल्ला लिया बनी चापो भले हम सू के आम के आठी हो जाए लेकिन जान तारा देह में कमजोरी ना होके के चाहिए सरऊ मेर हारू के छेना में के रसगुल्ला खियावत रहो अब्बा मातारी के भूखे गांड गुलर भइल बा ए तो आपको कौन रोका है घर में कौन अनाज पानी कमी बा जाइए बना के खाइए क्या बेबी हां बेबी माने बेटा पतो के रहते हुए बाप मातारी खाना बना के खाई ना रुकी अम्मा जी गरम गरम रोटी सेक के तरह थुथुर में ठूस देतनी ए ले आई झाल मुड़ी लेला झाल मुड़ी ए झाल मुड़ी रुको तुम दे तो 10 रुपया के झाल मुड़ी झाल मुड़ी ए बाबूआ का मुंह ताकत रहा आओ ना तू खा ला झाल मुड़ी बागे बुरी रे सरवा ना खइबे तो परसो जन हमर पाँच बाकी रह गले बड़े तोन पैसा दे ए जो ना अभी पाड़ा गरम 2 दिन ले ली है अच्छा सरऊ बाकी पैसा मांगला बा पाड़ा गरम हो जाता आवा एकरा बाद से बाकी मांगे अब हमहू कह हम अगला गरम हो जाता लो बूढ़ी खा झाल मुड़ी आ तब एकनी के घर से खेद तानी बाहर मोछ ऐठ के मौगा खानी घटर घटर सुनत रहो बूढ़वा का कहता पापा तू हमनी घर से बहरी खेत देबा मोछ ऐठ के तारा मोछे मुंह दे में ठइबे ना करी अरे बाप रे बाप हई दोगली बेटा बेटा भूखत रहे आज बेटवा मुंह में मुंह तो तारा ठीक लागता ताकत का बड़ो लही खा झाल मुड़ी आ उठावा बांस आ फोड़ दे कर मुड़ी गिरा दे लाश हमहू भुला जाम जे हमरो एगो बेटा रहे ले पतानी अरे बाप रे बाप होई भतारा गाड़ी के भतारा हमारा भतारा के जनावा ले हाला सहो
किराड़ी रोवतिया की गीत गावतिया हो। तोरा से का मतलब बा? घर में जो जोन होई तो हम फरिया लेब। ठीक बा जो अरे पापा ओ पापा तारे के चुलिया में के जोड़ी हो रे नतिया चुप। अरे करे जाऊ आ हमारा के खिलानी खिलाड़ी सत भतरी आके कही हो करे जाऊ। कहतन ज्यादा ना 5 रुपया के बाकी दे दे। हर तरह हम ना दे। तोरा गांव में ऐसन कोनो घर नहीं कि हमार पैसा बाकी नहीं। कोनो घरे 5 रुपया 10 रुपया 50 रुपया फसल बा, खाली तहनी के बाकी लीले के मन करला, बाकी पैसा देवे के मन ना करला। चला का भइल बारे कुत्ता खान हफ्ते भागत रह दाल मुठन भाई के बेटा ऊपर उठ गइल। रुको सा हम हुआ बेटी चुदो हमार 5 रुपया बाकी खाके कैसे मर गल बिना देले। अच्छा चलो हम आवते बने होय इतना माल खपा के। का हो दल मुठन चातार बेटा मर गइल ऑर्केस्ट्रा बोलो हो। झगड़ा झुगरी में बेटा के मुंहले बानी, कोनो खुशी से मुंहले बानी कि ऑर्केस्ट्रा बांधी। का हो हमार पापा मरलन तो ऑर्केस्ट्रा बनाई रहे कि ना? हां बनाई रहे। पापा हो ऑर्केस्ट्रा ना दुगो रसियन बुला दो तबे हमार आत्मा ओकनी के रस में लेपटाइल रही। अरे दोस्त कैसे मर गइले दोस्त? तोरा बिना तो जियन छोड़ हमनी आगे चक्के कर रोज रोज। रुक दोस्त रुक, तोर फोटो गलेली तन चेहरा पे स्माइल कर दादा। रे दोस्त तोरा इंस्टाग्राम पर हम स्टोरी मेंशन कर देता नहीं रे दादा। अगर तोरा टाइम मिली मुरघट्टी में तो हमार मेंशन उठा लिए रे दादा। रे पुमुआ बताओ कौन गाना लगा दी? चला गया चांद कहाँ आसमां के छोड़ के। अब बढ़नी मारो रोत रोत त भूख लग गई। चलो कुछ खा के आओ तनी दिन भर तक वहीं के बा। ए करे जाऊ हो जाए के तो मन नहीं के करत लेकिन भूख लग गई। भाव तनी दरो तनी बढ़नी मारो खान वो रागल बा। रे साल ते का जरूरत है रे? तोर लगत नहीं जाके मोबाइल बा जाके होने बेच। कैसे जाके होने बेची? लोग बाकी खाए खातिर खा लेता, पैसा देवे के मेरे गाड़ चियार के मर जाता। तोरा कहे का मतलब रे? हौ जिन मरल बड़न हमर 5 रुपया बाकी लगा के मरल बड़न, हमर 5 रुपया के दी? ए हम देम हमार भतार बाकी लगा के मरल बड़न हम देम। आई है ले आड़ा आई। अरे ले ताई कोची ले हमरा के बाकी चाहिए तो चाहिए। को रुपया बाकी बा? 5 रुपया। हो ले 10 रुपया 5 रुपया के आउ दे दी। ली होई बड़ा बेशर्मी औरत बिया रे। होने एकर भातार जी मरल बाड़े, एने लगातार झाल मुरी चापतिया। ए भूख लगल बा त का करी? ओकरा संगे संगे रोत रोत हमहू मर जाई का? ए बाबा ई बड़ा बेशर्म औरत बिया हो। भातार मरल बा लगातार दांत चबावतिया। ए भाई हमरो के दे भूख लगल बा। चुप चुप चुप। रुकी भैया भागी मत। ये वीडियो कैसा लागल बा तनी कमेंट बॉक्स में बताई। और हाँ ये वीडियो में का गलती बा तनी उहो कमेंट कर बताई कि अगला वीडियो में सुधारे के हमार प्रयास रही। और पहिलका बात रउआ लोगन से हाथ जोड़ के विनती बा कि वीडियो के भैया तनी ज़्यादा शेयर करी। और अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज़ लड़का बटन में दबा के सब्सक्राइब करी। वीडियो के तनी ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। लव यू।